जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागे कि नया साल में कुशल मंगल होवे। बहुत दिन कर बाद फिर से हम वीडियो बनाए के लागी इतना व्यस्तता रहे कि मेरा सिर नहीं भेटात रहे और बनाए के नहीं पात रहे तो अकबक लागत रहे, तो फिर से सोचली कि आप और करल जाए। बीच बीच में कुछ कुछ नागपुरी साहित्य संस्कृति से रिलेटेड बात मन होते रहले, बेस रहे कल कि हमरे कर आदमी मन भी चाहे न कि कुछ कुछ वीडियो बनाते रहे। और बहुत सारा ऐसा श्रोता मन भी हैं जो मन बहुत पसंद भी करें, देखे भी, बहुत कोई खिसात भी हो गए, गरियात भी हो गए, लेकिन वो तो सिक्का का दुइयो पहली हेड और टेल तो होते रहेला। दुख और सुख तो जीवन का है है, बेस और बेकार तो होबे करेला, केको बेस लागेल केको बेकार लागेल। तो चलो कैसा नाम के लागेल कि बहुत आपने मन कुशल मंगल हो पाए। और आज एक विशेष किताब ऊपर चर्चा करब, छोटा सा चर्चा करब, बहुत ज्यादा बड़ा तो चर्चा नहीं करब। और ये एक हमरे जगन बहुत बड़ चीज कर तोहफा भेटाया है कह सकीला, बड़ चीज मिल है कह सकीला। और एक ऐसा तोहफा मिल है, ऐसा रचना मिल है जे नागपुरी साहित्य कर अमिट छाप हके, जे नागपुरी साहित्य के जो भंडार है शिखर स्वरूप के देखल जाए तो वो एक बहुत बृहद स्वरूप के बताए के एक बहुत बड़ा योगदान देवे में बहुत बड़ रचना में से एक रचना है। और जिकर रचनाकार जो है सहनी उपेंद्र पाल नहन है। नहन जी इकर रचना संसार तो कहे के न के कि नागपुरी के जियत रहे और नागपुरी लोग उनकर एक से लेक रचना मन देखे के लिए मिलेला। और उनकर काव्य चाहे गद्य चाहे पद दुयो भाग अगर पार्टी देखल जाए तो इनकर बहुत शानदार रचना मन देखे के लिए मिलेला। और अगर नाटक बटे देखल जाए तो इनकी कर गीति नाट्य जे नारद मोह लीला जे पहिल रचना नाटक कर कहल जाए से भी बहुत जबरदस्त आप देखन उनकर प्रति भेटाए गाढ़ हो जाए है। लेकिन उनकर एक रचना हमके मिलक जे नागपुरी साहित्य कर बहुत बड़ रचना है, जेके देवे के लिए मिलाए के लिए हम अपन हमरे कर आदरणीय गुरुजी जे हैं गुमला नरेश गुमला रत्न से सम्मानित, प्रफुल्ल कुमार राय सम्मान से सम्मानित, गुमला कर ख्याति प्राप्त जे कवि हैं, रचनाकार हैं, रामउचित सिंह राकेश हैं, उनकर माध्यम से हमकी किताब भेटाल। और वो किताब का नाम है श्रीमद गोस्वामी तुलसीदास जे लिख रहे हैं, श्रीमद गोस्वामी तुलसीदास कृत रामचरितमानस जो विश्वविख्यात रचना है उकरे नागपुरी टीका, नागपुरी नहन टीका हमके भेटाए है। और ये बहुत शानदार रचना, बहुत सुंदर किताब आपने मन फोटो में देख सकीला कि श्रीमद गोस्वामी तुलसीदास कृत रामचरितमानस कर नागपुरी टीका, इके नहन नागपुरी टीका भी कहल जाए। और इकर में सातों कांड जे रामायण का जे सातों कांड है, बाल कांड है, अयोध्या कांड है, किष्किंधा कांड है, अरण्य कांड है, इकर संग संग सुंदर कांड है, लंका कांड है और उत्तर कांड, सातों कांड कर नागपुरी टीका लिखल है। और बहुत सुंदर इकर उदाहरण सहित और नागपुरी शब्द कर इतना ठेठ शब्द मन कर प्रयोग है कि पढ़ते ही के साथ मन में एक हिलोर मारे के लागेला। और बहुत शानदार रचना। और किताब कर पूरा विशेषता देखल जाए, अगर किताब रचना के देखल जाए, इकर में नागपुरी जे शब्द मन है अगर इके पढ़ल जाए पूरा विस्तार से तो जे नागपुरी कर जे शब्द भंडार जे पढ़े वाले इनके मिली, ये तो एक अलगे चीज मिली। ऊपर ऊपर से बगरा जे रस मिली वो प्रभु श्री राम कर जे कृपा पात्र बनबे वो तो अलगे बनबे। और उनकर जे ग्रंथ कहानी जे है नागपुरी में भेटाई, इकर से बड़ बात और कुछ नहीं हो सकेला। इके जे दिवालय से कर बहुत बहुत धन्यवाद, जे लीक है जे छपवा है उके बहुत बहुत आभार व्यक्त करें के नागपुरी लोग मन काम कर लें। और ई रचना जे है एक अमिट छाप है नागपुरी साहित्य संस्कृति कर, इतिहास कर और नागपुरी टीका है। इस तरह का रचना मन कोई भाषा में होल से उकर भाषा कर प्रमाणिकता जो है और बगरा बढ़ जाए। लेकिन रामचरितमानस जैसन लोक प्रसिद्ध रचना जे गोस्वामी तुलसीदास कर ले से रचना इतने बृहद रूप से पूरा दुनिया कर जितने भी भाषा मन है, जो प्रसिद्ध भाषा मन है, लगभग सब भाषा में रामचरितमानस कर टीका लिखल जाए चुक है, इसन मानल जाए। तो वही कड़ी में नागपुरी में भी टीका बहुत बड़ एक नागपुरी कर आधार। और हमारे हिसाब से लागे कि नागपुरी कर पहिल जे टीका है रामचरितमानस इ नागपुरी में पहिल रचना है। और इकर में पूरा रामायण का जो पूरा कथा जे है, जिस तरह से संस्कृत में वाल्मीकि जी लिखले हैं, अवधी जे अवधी भाषा में गोस्वामी तुलसीदास जी लिखले हैं, उसी तरह राम कथा पे खड़ी बोली में पौन चरीव है जेके स्वयंभू लिखले, तो बंगला में भी कृतिवास रामायण है, चाहे तमिल कर कंब रामायण है। ओहे लखे नागपुरी में भी एखन इनकर चीज कर कमी रहे, लेकिन इनकर लेख से ई पूरा हो चुकी है और ये बहुत ही अच्छा रचना है। जब भी आपने मन का मौका मिले देखिए जरूर एक बार देखे के चाहिए। और प्रत्येक रामायण कर जे रामचरितमानस कर प्रत्येक कड़ी के इकर में स्थान दिवल जाए है और वो भी इकर टीका के साथ नागपुरी शब्द कर साथ जेके पढ़े में समझे में बहुत अपने मन के आसानी हो सकेला। तो बहुत शानदार किताब, बहुत सुंदर किताब और ये हमारे लिए एक बहुत बड़ उपहार स्वरूप है ये किताब मिलना। तो बहुत बहुत धन्यवाद रही और अपने मन के भी के बताए चलते एक्चुअली में नागपुरी साहित्य में कतना किताब मन कर भंडार है, साहित्यिक समृद्धि कतना है, इके बताए कर उद्देश्य भी हमारे रहे, से चलते किताब पर चर्चा करत रही। और इकर में छपवाए वाले में जे योगदान दे हैं उकर में श्री नारायण दास बैरागी जी हैं, इनकरे शाम के किताब गुमला में भेटालक और इनकर बहुत सारा सहयोगी मन रहे सनी उपेंद्र पाल नहन जिगर जे इन किताब के लिखे में छपवाए में मदद कर लें। और उकर में सबसे बड़ा नाम श्री नारायण दास बैरागी जी कर है जे किताब के हमके उपलब्ध करा लें, उनके भी कोटि कोटि धन्यवाद। जे इसन अमूल जे कृति है जिकर कोई मोल नहीं हो सकेला, अमूल कृति जे है से के हमके उपलब्ध करा लें, उनका लिए भी बहुत बहुत आभारी रही है। और ये बताए कर मेन उद्देश्य है कि नागपुरी साहित्य कोनवे किस्म से आप कम न के, नागपुरी कर लगातार विकास हुआ थे और हर क्षेत्र में, चाहे वो साहित्यिक क्षेत्र हो, सांस्कृतिक क्षेत्र हो, चाहे जोन भी क्षेत्र में नागपुरी के देखल जाए, आजकल एकदम कूदे जैसन काम करे के लायक है और लगातार एकर विकास हुए लायक है। तो बहुत बहुत आभार आपने मन के कि हमारे चैनल में आपने मन बनल ही आज तक और लगातार आप कोशिश रहे कि एक से एक वीडियो आप लाने कर कोशिश करब। तो आज लागिन इतने यही उम्मीद के साथ कि वीडियो आपने मन के पसंद आया हुई। तब तक लागिन जोहार, नमस्कार।